कहाँ जात हन? घूमे ला। कहाँ? घूमे संगवारी, मोर बेटी घर, छोटे घर। छोटे बेटी घर जात हन घूमे बर हमन। मैं पगला नहीं हूँ, कौन पगला है नानी? नहीं, धरे हूँ, बड़े रखी हूँ। हाँ जी, पूजा लौकी वौकी मोला धर डरे, मौसी घर लेगे बर नानी है। न गा, न नाना, न जी, कुछु नहीं बोले भाई, मोर नाना। चश्मा वही कर हे का? चश्मा तोर? चश्मा रे। चश्मा हो? हाँ, अरे। खाना खा डरे जी? नहीं खाऊं जी, दे नहीं है डोकरी आज। काबर नहीं खात जी? दे नहीं गा। बने समय में खा लेना चाहिए ना खाना ला। हैं? समय में खा लेना चाहिए ना, समय निकल गया ना गा। ते खा डरे नानी खाना? हाँ जी। का साग हे जी? खा डरेन जी, सेमी, आलू, गोभी, संगवारी हो। बाबू ला, बाबू ला। रोटी। बाबू पी डरिस चाय? नहीं पिए। मैं जान डरे हूँ काबर करे थे उसने। पगला हंसते हैं। मैं जान डरे। चद्दर, कथरी ला। चद्दर ला काबर हो? आघू त कथरी ला ओढ़ के जान नाचा देखे ला। ऐसे का? हाँ। चल। अब चल। ये नानी फुल तैयार हो गए अपन बेटी घर जाए बर। देख सकते हो संगवारी हो, भारी सेकड़ी ने वो नानी है। बोल गते कुछ। देख, बोल आराम से। चल, चल। मैं ना, हमर कार ला देखे हस? हाँ। कैसे लगिस कार? एक नंबर लगिस कार। किचन हरे। अच्छा। कैसे बनत निखिल घर? कैसे बनत हे नानी? बढ़िया बनत हे बेटा। पैसा हे त सब हे। का हो जाही? अभी इहाँ ईंटा का रेट चलत होही यहाँ? का रेट चलत मन ना? का रेट चलत हे ईंटा? 7 रुपया चलत हे। का जी? 7 रुपया। इतनी देख के बोल। 7 रुपया चलत, 7। 7 रुपया? हाँ। मतलब? 7 रुपया तो। एक ट्रैक्टर के कतना? एक ट्रैक्टर के कतना, वो गणित लगाए लगे। एक ट्रैक्टर मंगाओ नहीं तुमन? नहीं, अभी नहीं मंगाना ना, अभी पुराना ईंटा चलत हे। वो काकर घर हे बनत हे? याद दे है, ये। ये हा खटाल वाले घर है। सिमी, आजा। सिमी। आजा। आजा, आजा। बड़ा हर गिर जब भैया हमार, जब बन चढ़ो। ये संगवारी हो, देख सकते हो, अभी सज्जा ढलाई हो गई है। ये भी अभी एकर बाद सीधा घर के ढलाई हुई ऊपर। अभी खतरा वतरा निकले नहीं है, कल ही हो तो पूरा। पहिर के आहूँ ऐसे कहिके। हाँ। पहिर डरे बेटी, मैं पहिर डरे हूँ। हाँ, करा था सब। चलो। चल नानी, जात हो कब? अब आहू। जल्दी आ जाओ। हम हाँ, इतवार के नहीं आन। इतवार के रानी तारीख जाब। हाँ। हाँ। तो माल घलो कही पे। तो संगवारी हो, हमन हा अभी मौसी घर ले हमन हा हमर घर आ गे हन। अउ ये दिन नानी देख सकते हो, मुड़ कान ला बांध के तैयार हो गई है। अउ अभी नानी हा एदे खाना बनात हे। का साग बनात हस नानी? दाल जी। अउ साग जी? सवेरे के सेमी आलू गोभी हे जी। अच्छा, त सवेरे के साग बचे हे त नानी ह साग नहीं बनात हे। दाल बनात हे। हाँ, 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 नानी। हे विष्णु का गेट करा चौकीदार असन। बाहर के ताला लगा दे हे, मरना है। बन गे। का साग बनात हे जी? दाल। दाल। त हमर नानी हे त चिपकबो नहीं का गा? चल बा। चल बा करत हे। हमर नानी कर नी चिपकबो त काकर कर चिपकबो? वो दे भात ला उंडा। हमर नानी कर नी चिपकबो त काकर कर चिपकबो? ना नानी? चिपके रहे कर। हाँ, चल, चिपके रहो, चिपके रहो हमर नानी कर। ए, हमर नाना ला अच्छा नहीं लगे, हमर नानी चल बा। कर दे। घुस यार। ये ले। तहन पानी अब कतनो भी नहीं मिलाना है ना। अब देखो आवाज कैसे निकाल रही थी ना, बहुत ही ज्यादा मजा ही तुम्हारा। अब देखत रहो, देखत रहो। वन, टू, थ्री, चल रहा है, स्टार्ट हो जाओ। देखो, देखो, अभी शुरुआत है। आत हे आवाज, आत धीरे धीरे, थोड़ा थोड़ा आत हे। कराता आगे आगे बढ़ता है इंडिया, अमूल दूध पीता है इंडिया। आप मन के का कहना है, एक विकेट गिर गे त? का कहना है? बता ना। का गिरन दे। गिरन दे एक विकेट ला। का करे थे? बैठे हैं। ये दे नानी अभी पूजा करे बर आए हे। ये दे। आओ जी। तो संगवारी हो, ये व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ वीडियो अच्छा लगिस होही त एक लाइक कर दू, अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। Thank you so much for watching यार। बाय। बाय। बाय बाय। Bye bye.